तुम चले आना। कभी राम बनकर आ जाओ, कभी कृष्ण बनकर आ जाओ। आणि ऊच भावना महाराज आपण सुद्धा ई पवित्र गाम चांदई, ए गामेरे माई याडी जगदंबार मंदिर आज मूर्तीर प्राण प्रतिष्ठा, भगवान सेवालाल महाराजेर मंदिर, अतेर धन्य गाम चांदई। ये धरती पर एक भगवानेरो रूप लेताणी नागानंद महाराज आये। नागानंद महाराज आताणी पावन भूमी तीर्थक्षेत्र बणाये महाराज। देवकी राणी ओरी पतिव्रता, चारी खंडे महादेव सत्ता, शक्ती भक्ती परिपूर्णता, पूर्णशील खंबीर। अशा प्रमाणित राजा अंबर छ आणि ओरे स्त्री नाम, ओरे पत्नी नाम देवकी छ महाराज। देवकी नामे लार संज्ञा र। पेनार जमाने माई नाम र नर्मदा, गंगा, सागर, हमारी भेनेर नाम। बरोबर बापू? मनक्यार नाम नारायण। वा। अनेक साधू संतेर देवी देवतार गंगार नाम र। आणि ऊ नाम आज नष्ट व्हेगे। आणि आज राणीर जे नाम छ महाराज देवकी छ। आणि मालकेर नाम अमर राजा छ। आपणे संसारेर माई न्याय नीती धर्म जागरण, घर घर चाल हरि कीर्तन, जेरे नगरीम छेनी दुर्जन, अधर्मी चांडाळ। जे गामेर माई महाराज असो एक प्रकारती राजवट चालू छ। यथा राजा तथा प्रजा। गुणेगारेन मळच सजा, चारी वडीती कीर्तीरो धजा, धन्य राजा अंबर। असो राजा सुंदर छ की खरोखर ऊ नगरी पावन छ महाराज। जेर नगरीम चोरी वेनी, देवी देवतान मान सन्मान, गुण गावच नर नारी, कोई दरिद्री छेनी भिकारी, ज्ञानी पंडित अधिकारी, चाल धर्मेती वात सदा। जे गामेर माई आज भी देखो तम हरिपाठ छ, कीर्तन छ, भागवत छ, पोथी पुराण छ, वो धन्य छ महाराज। धन्य धन्य राजा अंबर, हाती रे अमरे पर बेसन सादर, नगरीम मार चक्कर, कुण दुःखी छ करताणी। अरे, जना राजा, अमर राजा जना हाथी पर विराजमान व्हे जाव, गामे माई चक्कर लगाव, कोई दुःखी छ काई, कोई नाराज छ काई? अशी संस्कृती महाराज। गरीब अमीर जाण समान, जेरे जेना दच न्यायदान, सारी नगरी करच धन्य, धन्य राजा अंबर। ऊच विषय छ महाराज की राजा अंबर धन्य छ। सेवालाल महाराज की जय। जो देखे सो दुखिया बाबा। जय हो। जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं है, सुखिया कोई नहीं है रे। जो देखे सो दुखिया बाबा, जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं है, सुखिया नहीं है रे, दुखिया कोई नहीं है रे। राजा दुखिया, प्रजा दुखिया, दुखिया घर बैरागी। ओ, दुखिया घर बैरागी। आशा मनशा सब घर व्यापी, आशा मनशा सब घर व्यापी, कोई महला नहीं सूना रे। जो देखे सो दुखिया बाबा, जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं है, सुखिया कोई नहीं है। सेवालाल महाराज की जय। याच। सेवालाल महाराज की जय। बाबा, ए जीवन दुःखेरो सागर छ। आणि येरे सारू राजा अंबर गामेम चक्कर मारच, कोई दुःखी छ काई? महाराज, ई बंजारा समाज एक दन जना मन मालम पडो। आपणो समाज खूब जेन हम विचारवान समाज केरेचा। आपणे समाजेम सुद्धा एक ढमोळी करताना त्योहार आवच। मारी माता भेनो, तीजे टाइमे पर म मारी याडीन पूछो। याडी, ये चार पाच बाई आवच, प्रत्येक घरे आटो मांगच, काई कारण छ? वो माहिती परत बी देतच। महाराज, जे पहिले जिव्हाळा र समाजेम, केरे घर आटो छ, केरे घर छेनी, ई खोज, ई समज लेवाळो समाज। वो ढमोळी त्योहार। ये कथा माहिती आपण काई लेवाळ छा। राजा अंबर पिसा छ, अदला छ, सुखी छ। हाथी पर बेसताणी महाराज गामेम चक्कर मारच। सब दुखीर खबर लच। करताणी आगेर कथा सारू आपण जायवाळ छा। धन्य धन्य वसो राजा सुज्ञ वेताणी, मने माहिती सुख छेनी, रात दन उदास वेताणी, बेस अंतगृहेम। राजा पिसा दिखाव, सुखी दिखाव छ, पण सुख छेनी। आज भी तम देखो, बरेच लोक कन पिसान वान छेनी, पण साखऱ्या खायेन जमेनी, शुगर, केनी डायबिटीज। वा, हमार याडी, हमार दादी, हमार भेन जुने जमाने में 4 वाजता उठती थी, घटी पिसती थी। वा, हातेती कपडा सिळेवाळ हमार याडी, हमार संस्कृती। वो टाइमेन काई कोनी व्यो याडी। पण आजेर काळेम छोरीर वाया व्यो की डॉक्टरे कन गी। डॉक्टर केना कच, ताई, घर आये बरोबर चालू। फुफी आई, मा तो कोई केज नी आब। चलो गो। डॉक्टरनी कीच, बोजा वटायेन जमेनी। हा, बोजा वटायेन जमेनी। वटाव करो। सब लोग बोजा वटाव। महाराज, संत तुकडोजी महाराज के, आळस्या तुझ भोवती ज्ञान गंगा वाहती। हमार बाप काम कीधो, हमार संस्कृती काम कीधी, वत्तानी काई टेंशन न र महाराज। अब देखो तम गोडेम ग्या, कडेम ग्या, काई होगो, कडेम ग्या, गदडीम ग्या। अरे मार बाप, मार दादा ये धरतीम सोते ते। समुद्र वसने देवी पर्वत स्तन मंडले। विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शे क्षमस्व मे। अरे जे वेदेम छ, हमार समाजेर लोकुन मालम र। हमार बाप, हमार याडी, हमार दादा संस्कृती हेट सोते ते। अब वाय हे बरोबर सोफा। काई नाम आवगे? वा। पलंग बड़की बड़ी अलमारी छ। संत केरेच बाबा, सोफा, नाम सोफा। फक्त फॅशन बदलरीच महाराज। आजेर काळेम तम देखो। परंतु एक वात छ, जुनं ते सोनं। जय हो। यादवजी महाराज की जय। मार पेल कथा महाराज यादव महाराजेर गामेम भी, हमार दिलीप महाराजेर गामेम भी। बरोबर छ। जे जुनं छ, जुनं ते सोनं। तरी भगवान भगवान लोक कोई शाळा शिके, MA, MCom, हातेम पेन लन डेरिंगेती सही कर। पुंडलिक भिया, सही कर। पछ अंगठा बहादूर जुरू कर। पछ मग मोदीन फोन लगा, हेलो, अरे सही बंद कर मको, अंगठा लेन लगाड। आता कुणाचा आहे का नाही? थंब मारो, थंब। जुनं ते सोनं। महाराज, हमार जे जुनी वात छ, पेनार जमाने साखऱ्यान मान गोळे कटाळो। एक गामेर नाय, गामेर नाम कुणी, गामेर नाम न केणु कच। जोंधळे बाबा। नायक बोलो कलाकार। वो टाइमेन गोळेर वतरा इंटरेस्ट न र, पण साखऱ्यार इंटरेस्ट। उक लागणी रे, गोळेर पोळी केन केन जमच, ये पंक्तेम बेसो, ये। अन साखऱ्यार पोळी केन केन चालच। भीमराव भिया, वो एवढी बेसो कला। मार सरीक मनक्या कलाकार विये। अरे साखरार पोळी खायन एवढती बेसा, एवढती। आब छे बे ना, तम क्यो महाराज। हा। आता प्रेमेर पोळी छ। एवढती बेटे जन महाराज गोळेर पोळी। बढिया। छनी भने इथे पोळी सामातानी आवगो। ऊन वाटो खरो पोळी चालूच केवा। एवढती गोळेर पोळी छ महाराज। सेवालाल महाराज की जय। आणि कलाकार विये, नायक कलाकार विये। जे साखरार पोळी को, तमने जमेनी बेटा हो, तमने जमेनी। मोठी मोठी चावळ, ऊपर राबडी। वा। एवढे लोक फुरका मारे शार पियो कच। अन समोर ती चावळ खावा लोक। एक कथा माहिती, हम विनोद कोनी केतो, सत्य काही छ। जे हमारे पूर्वज जुने रे महाराज मेहनत किदे, कष्ट वटाय, काम किदे, वो वेळे पर खूप आनंद व्यो। अतरी बीमारी न र। वो तर आपणे भोजन देना बाबा अच्छा भी देना। जय हो। भोजन देना बाबा अच्छा भी देना। देना है तो खीरा पूरी, नहीं तो हो जाए तेरी मेरी। सांवरिया गिरधारी लाला, खबर लेना मेरी, लाला खबर लेना मेरी। सांवरिया गिरधारी लाला, खबर लेना मेरी। सेवालाल महाराज की जय। मस्त भजन बाबा। सांवलिया गिरधारी लाला, मारो बाप भजन गातो तो। जे हमार रामराव भ्यार वडील, मारो बाप छगन महाराज, ये मलके में हमारो गुपचंद बापूर वडील, बालू महाराज, बडे बडे लोक र महाराज, 12 कोसेप दियो, बापू केगो। अब तो भाटा वटाय की महाराज। भाटा वटाय की महाराज। जे महाराज हुवो, वो क्यों नाचणो, धासणो, बकणो, काही छेनी, समाजेर हित छेनी। पेनार जमानेर कवी ये समाजे सारू रोते ते। साखऱ्यार गोपीचंद बापू, हमार हट्टी रामनंद बापू, समाजेर हित खूब हिय, एर सारू रोते ते। पिंपरी मोडके राजाराम बाबा, पंचाळा सीतारामगिरी महाराज, पगेती हिंडते ते। पण आब तो पेलो फोन आयो, हॅलो, पछ तम काही दियो। भजन पछ, भक्ती पछ, पहिले पिसा। वा, चलो। वो विषय मारो छेनी, पण केशोई कळेवाळो छेनी महाराज। देखो कैसा आ गया जमाना हो, जमाने में हो रहा धिंगाना रे। हो। देखो कैसा आ गया जमाना हो, जमाने में हो रहा धिंगाना रे। हो, हो, हो। बस, देखो कैसा आ गया जमाना, जमाने में हो रहा धिंगाना। खरो चालरो कोनी महाराज, खरो कोनी चालरो। करतानी एक प्रकारती जेन हम संस्कृती केरे छा, कहूँ तो माँ मरे, नहीं कहूँ तो बाप कुत्ता खाए। असो हमारो जीवन हो महाराज। आणि सेवालाल महाराज की जय। सेवालाल हरे, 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 सेवालाल हरे। सेवालाल हरे, सेवालाल हरे, सेवालाल हरे। खोटो धापन कारो छ, खरो भूको मररो छ महाराज। यादव बापू, एक रेल्वेर माई एक छोरा लाडू वेचरो, लाडू। समजते लाडू म्हणजे आमची भाषा? हा। लाडू वेचरो छ महाराज। वरो वजन वतराच, कलर वतराच, कलर ऊच कलर छ। आणि लोक बोले बोले चमत्कार छ। एक मनक्या बोलच, तमारा तर कोनी तोर वात पड। तमार लक्षमा असो एक मनक्या छ की ऊ मनक्या दिका को म्हणजे मनक्यान पट्टी मार देवा। ओम सेवालाल नमो नमः, जय सेवालाल नमो नमः, जय सेवालाल नमो नमः, गुरु सेवालाल नमो नमः। एक प्रकारती महाराज भगवंतेर जे माया छाया छ, एक हमारे कोई ले बाबा, जिंदगी एक किराए का घर है, जिंदगी एक किराए का घर है। तमार हमार जिंदगी एक किराए का घर है, जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा। जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा। जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा। हाँ, एक ना एक दिन बदलना पड़ेगा। मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा। घर से बाहर निकलना पड़ेगा। जय हो। करताणी भजन करो, करताणी मायबापेर सेवा करो, करताणी धर्मेर रक्षण करो महाराज। रक्षण धर्म म्हणजे काई छ? आपणे सवार पिढी छोटे छोटे बालबच्चा संस्कारेम खुवाओ। ई पवित्र गाव चांदई, छोटो सो तांडो। म फोने पर विचारो, महाराज कतरा घर छ? तो के महाराज 40 घर छ कलाव। बाप रे। महाराज, हम जे हजार हजार घरेर वस्तीम कार्यक्रम करणा है, पण ई आनंद छेनी। पुंडलिक महाराज, जसे तुकडोजी महाराज को, या झोपडीत माझ्या, चांदई एक झोपडी, छोटो सो गाम, परंतु महाराज आज लाखेती खर्च कररो, लाख। छेनी? काई करे हमने बंगला। वा। एक माटी भलो मोठपण यार। चलो महाराज। ए, कट्टा पडे साखरेर, पाच कट्टा छ। पाच कट्टा छ कलाव साखरेर। बस त्या पर पत्तो करेनी। काई करे आपणे? हमारो छोटो सो तांडो, भगवान विचार कररो सेवा भाया, काई गाम छ रे। परभाती गोकुळ नगरी बणगी हमारी माता भेन, एकच रंगेर साडी, नाचूंगी, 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 नाचूंगी। नाचूंगी, नाचूंगी, नाचूंगी। जय हो। नाचूंगी, नाचूंगी मैं तो हरि गुण गावत नाचूंगी, मैं तो हरि गुण गावत नाचूंगी। जय हो। नाचूंगी, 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 नाचूंगी। जय हो। नाचूंगी, नाचूंगी, नाचूंगी मैं तो हरि गुण गावत नाचूंगी, मैं तो हरि गुण गावत नाचूंगी। ध्यान ध्यान की गठड़ी बांध कर, ध्यान ध्यान की गठड़ी बांध कर, सदा प्रेम रस चाखूंगी। नाचूंगी, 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 नाचूंगी मैं तो हरि गुण गावत नाचूंगी, मैं तो हरि गुण गावत नाचूंगी। नाचूंगी, नाचूंगी, नाचूंगी। नाचूंगी, नाचूंगी। हाँ, हाँ, नाचूंगी, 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 नाचूंगी मैं तो हरि गुण गावत नाचूंगी, मैं तो हरि गुण गावत नाचूंगी। अपने मंदिर में बैठ बैठ कर, अपने मंदिर में बैठ बैठ कर गीता भागवत बांचूंगी। नाचूंगी, नाचूंगी, नाचूंगी। जय हो। नाचूंगी, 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 नाचूंगी। हरि गुण गावत नाच। नाचूंगी, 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 नाचूंगी। नाचूंगी, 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 नाचूंगी मैं तो हरि गुण गावत नाचूंगी, मैं तो हरि गुण गावत नाचूंगी, मैं तो हरि गुण गावत नाचूंगी। सेवालाल महाराज की जय। उन्हाळ्यात तो नाचूंगी बक मजा आवच। नाचूंगी, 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 मैं तो डीजे पर नाचूंगी। काय ताल आहे राजा, जिथं खरं आहे तिथं कोणी नाही। कोणी महाराज? आणि ये ठिकाणे पण महाराज बडो आनंद छ। करताना एक प्रकारेती महाराज एक प्रकारेती विनंती करच बाबा की धानुसाचा राजा अमरेर घर कोई वातेर ऊपर छेनी। राजा अमर छ, राणी देवकी, परंतु निपुत्रिक छ महाराज। सेवालाल महाराज की जय। अमरेन केरीच राणी, ईश्वर खेळ केनी कळेनी, आपणो आपणेन लाभेनी कर्म वर्म। राणी देवकी केरीच महाराज, स्वामी, आपण कथा माहिती काही लेवाचा, जना जुने जमाने में पूर्वज लोग बोलते थे, तो बोलो, उंदर बोले शैली वेगळी र। जय हो। उंदर बोले शैली वेगळी र महाराज। एक प्रसंग करता आठवण आवच। नायक डोकरा जना नसाबेम बेटो छ। पुंडलिक महाराज, डोकरा नसाबेम बेटो। जुनो जमानो। डोकरीन केर काहीतरी डोकरा नसाब कररो। जना डोकरी आवाज दी नायका। डोकरा देखो होटो फरन। कलावो काळगी समाळगी। काळगी म्हणजे डोकरा सामळ लिदो। बेटो बेटो महाराज। वाह, चाल चलो साफ रस्ते से, चाहे उसमें फेर हो। जेने न्याय करतानी का जुने जमानेर डोकरा जमिनी पर थाप मार, वतराम डोकरी आवाज दी नायका, काळगी समाळगी। जना डोकरा बेटो बेटो को, मुंडिया पलाण दक लागो। समजते मुंडिया म्हणजे काय? हा, ती संस्कृती आहे आमची। डोकरा को मुंडिया पलाण द। अब तो नेमका पैपामण आवगे की घरेर बाई फायदो लिदी। बरोबर छे? वो टाइमेर वजन र महाराज। अम्मे तमारा जमानेम छू असो काही छे, झाकली मूठ 1.25 लाखाची। बरोबर छे बापू? जे हमार संस्कृती छ, हमार पूर्वज लोक डोकरा केलाग बेटो बेटो केलागो। हा। काळगी समाळगी म्हणजे जर तमार दाळ चोडेर हांडी फुटगी हुई, तो मुंडिया म्हणजे भगोना चोड दकला। झाकली मूठ 1.25 लाख है। वो हमारो इतिहास। आणि महाराज, ऊज इतिहास एक प्रकारती आज आपण अंबर राजार इतिहास, जेरे घर खायेन साकर्यार गुणी, ओन मिठो खायेन चालेनी। ओरे मुंडेम आवच पाणी, देखताणी मिष्टान्न। आत जशी वात आपण के, ऊज वात लेखक महाराज आपणे ग्रंथेम लखरो छ। साकर्यार पोतान वांछेनी। पै पामण आये बाहेरगामेर, बडो मिठो मिष्टान्न खारे छ महाराज, पण जमेनी महाराज, शुगर। आणि सोय छेनी खाये पियेर, ओरे घर चार पाच छिचार, कुकरण पिसा करण विचार। हा हा देव देकोनी आमणेन, धनवान रोज रच उदास, पुत्र छेनी कमाव केरे वास, करण करण हारगो नवस, खेळ कळेनी नीतीरो। केरे नसीबेम काई लखो छ, कोण ज्ञानी वाचन देखो। हा, ओरे नसीबेम काई लखो छ, वोन वाचन कोण देखो छ रे। ओरे नसीबेम काई लखो छ, कोण ज्ञानी वाचन देखो छ रे। हो, हो, हो। भजन कच महाराज। कोण दिवस येई कसा कोण जाणतो। संत तुकडोजी महाराज को। एक दन हत्ती पर, एक दन भिकारी। जेता गाएंगे। सेवा सेवा गाएंगे, जेता जेता गाएंगे। सेवा सेवा गाएंगे, जेता जेता गाएंगे। सेवा सेवा गाएंगे, जेता जेता गाएंगे। चल रे पौरागढ़ धाम, सेवा सेवा गाएंगे। न चल रे पौरागढ़ धाम, सेवा सेवा गाएंगे। मन चल रे पौरागढ़ धाम, सेवा सेवा गाएंगे। सेवा सेवा गाएंगे। सेवा सेवा गाएंगे। सेवालाल महाराज।